महागणप्रत्यक्षानन्दपूर्णमङ्गलनीराजूपिण्डं हिरण्यपात्रं मधो पूर्णं दासव्यो धाने एकधा ब्रह्मोपहारदेकतयमेर्यमानस्य चेदोधाय घोरे बुधघोरेभ्यः घोरघोरेभ्यः सर्वधर्मेभ्यो नमस्ते सर्वोत्तरलोकेभ्यः महागणप्रत्यक्षानन्दमङ्गल कर्पूरमङ्गलनीराजं दर्शयामि स्वामर्गद्दन्न महागणप्रत्यक्षानन्दमङ्गल कर्पूरमङ्गल नीराजनं दर्शयामि दरवाजे में अद्भुतम बोलो गणेश महाराज की जय बोलो गणेश महाराज की जय गणपति बप्पा मोरया महागणाधिपति धाजन सुवर्ण मंत्र पुष्प आनंद मंगल कर्पूर मंगल नीराजन दर्शय धाजन मंत्र पुष्प समगच्छ गजकरण नक्षत्र पట్టుకోండి పుష్పాలు పట్టుకోండి मंत्र पुष्प मंत्रपुष्पं समगच्छे गजगन्धालो विकटो विघ्नराजः धूमकेतन बालचन्द्र वक्रतुण्डो सर्वकर्णः हेरम्बसुन्दरपथोदयन ओं नमो राधपते नमो परमपते नमस्ते अस्तुलम्भोदराय एकदन्ताय विघ्नविनाशनाय शिवसुताय श्रीभरतमूर्तये नमो नमः चप्पण्णम तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् स्वामर्कल्सिंगड महागणादेवताघ्न सुवर्ण मंत्रोभ्याम अपराध नमस्कार प्यारो अक्षर पట్టుకొని మూడుసార్లు ప్రక్షిణే నమః శ్రీమన్ మహాగణ అపరాధ నమస్కారం ఓం యాని కాణిత పాపాని జన్మాంతరకాని చ తాని తాని వచనం పదే పదే పాపోయం పాపకర్ణం వాహిమాం కృపయా దేవ శరణా గర్వచ్చల అన్యదా శరణం న తస్మాత్ కారుణ్య భావేన చెప్పండి అన్యదా శరణం నామేవ శరణం మమ తస్మాత్ కారుణ్య భావేన रक्ष रक्ष गणाधिपा प्रार्थना पूर्वक अपराध नमस्कार समर्पयामि महागणप्रत्यक्ष प्रार्थना अपराध साष्टांग अपराध नमस्कार समर्पयामि स्वामी కలిసి पुनः पूजा కూర్చోండి నిలబడిన పర్లేదు కూర్చోండి नक्षत्र पूज्य पूजा करिष्ये जत्रमाच्छादयामि जामन्दिर्याणि तन्दर्शङ्केतं धरामि आन्दोलकरण श्वानं गजाननं मूषिकानरसमतराजोपचार भक्तो श्रिक्तोपचार मनसोपचार शास्त्रोपचार वेदोपचार सर्वोपचार मंत्रोपचार पूजां परिकल्पयामि श्रीमन् महागणाधिपतिं परं समस्त राजोपचार भक्तो श्रिक्तोपचार मनसोपचार शास्त्रोपचार सर्वोपचार पूजां परिकल्प्य चप्पण्ण मन्त्रहीन क्रियाहीन भक्तिहीन यत्पूजितं मया देवा मया देवी परिपूर्णं तदस्तुते अनया ध्यान आवाहनादि षोडशोपचार भगवान् सर्वात्मक एतस्फलं सर्वं श्री महागणपति देवता पादारविन्द अर्पणमस्तु सर्वं श्री महागणपति देवता सुप्रीतो सुप्रसन्न वरदो भवन्तु सर्वं श्री महागणपति देवता दिव्यशरणारविन्द पादारविन्दार्पणमस्तु योजितन्ना यकान्ताय कल्याणाय निदयेऽर्धराम श्रीवेंकट निवासाय श्रीनिवासाय मंगलम मंगलं कौसलेन्द्राय चक्रधराय सार्वभौमाय मंगलम सार्वभौमाय मंगलम महागणाधिपतिः अयेन बाडच्चम्मा सहस्रशीर्षं पुरुषाणां सहना भक्तो दहना भक्तो हरिर्यंगराहवे तेजस्विनादिवत्तमाविद्वादिवै सहस्रशीर्षं देवाविष्णुं विश्वं नारायणं देवामक्षरं परमं पदम् विश्वतावरवनित्यं विश्वं नारायणं परं पदं विश्वमेधपुरुषस्वरजयस्वरं शाश्वतं अनुमुच्यतं नारायणं महाजयं विश्वतात्मपरायणं नारायणं परं ब्रह्मतत्त्वं नारायणपरः नारायणपरं ज्योतिर्विद्या नारायणपरः नारायणपरं जात्याजानं नारायणपरः नारायणपरं जात्याजानं नारायणैत्यगच्छरत्नश्चमनित्यं दत्तो नारायणः
विश्वजं भवं मत्मघोषं प्रतीकमजन्तो निष्ठानार्थमुपरिष्यते ज्वालामालगर्भादि सन्तकं जल्लावच्च सन्तकं दन्तावयं स्वां देहमापादासमस्तका तस्य मध्ये वैशिष्ट्यानि वर्धागवस्थितः वीणोदवच्छा यदा दिले भास्कराधमा तस्याजिगये मध्ये परमात्मा व्यवस्थितः सा ब्रह्मपुरेन्द्रं सोऽप्रं परं स्वराट् कृतकं ब्रह्मवस्तं वाक्यमीश्वरो वै नमो नमः नारायण विद्महे महादेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वामिवर्गस्य नमः नारायण विद्महे महादेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् महादेव विद्महे विष्णुपति धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् हमारे घर तरह मेरा दुकान